दादू में समाजी अॻवानी सोशल वर्कर अब्बास विघियो जे भाउरनि इमामनि मथां बिला जवाज़ FIR दाख़िल थियण ते अब्बास विघियो पारां प्रेस कॉन्फ्रेंस करे तरदीद कई वई त मूंसां मुसलसल ज़ुल्म कयो पियो वञे, मुंहिंजे मथां ऐं भाउरनि मथां कूड़ा केस दाख़िल कया पिया वञनि जॾहिं त पुलिस पारां का बि मुकमल जांच न कई वई, पर पोइ केस दाख़िल थिया आहिनि। असां पुरअमन शहरी आहियूं, असांजो मामो असांजे घर ते कब्ज़ो पियो करे। धणी बख़्श विघियो वासर हुजण करे पुलिस बि हुन सां ॿिट बणियल आहे। मूं वटि एतिरा पैसा कोन जो कूड़नि केसनि खे मुंहुं ॾियां। मूंसां इंसाफ़ कयो वञे न त ॿी सूरत में एहतिजाज कया वेंदा। घुर्जे जेकर अगर एहसास हुजे तव्हां कूड़े फायरिंग कटियो ई न। जेकर ॻोठ ते हमलो थियो, फायरिंग थी, उते 30 40 50 घर आहे, घर जे विच ते फायरिंग थी, अमीनानी थाणो ॻोठ खां 1 किलोमीटर गॾु आहे। चौधारी चइनि 5 बिरादरियुनि जा ॻोठ आहिनि, उन जॻह ते फायरिंग थी आहे। सॼी राति चवंदा फायरिंग थी आहे, सॼी राति फायरिंग जे हिसाब सां कंहिंजो ध्यानु कोन थियो, गोलियुनि जा थोल कोन मिलिया, का बि प्रूफ न मिलियो। तव्हां इंक्वायरी करण न वियो। SSP साहब तव्हां ईमानदार ऑफिसर आहियो, तव्हां असांखे इन जो सबूत ॾियो त जॾहिं दादू जे तव्हां चार्ज वरिती आहे, दादू जा चोर लिखी आहिनि, त तव्हां शरीफ़ शहरी कहिड़े हिसाब सां। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।